वा, वा। जरा मरावे पण कीर्ती रूपी उरावे। हा, हा। मनक्या नामे सारू। हा। जर जर बेन संत लोक चले गे, हा। रामराव महाराज चले गो, शिवचरण बापूजी चले गो। हा। हाव। आणि वो संतेन लार आपणेन सुद्धा जायेर छ। शाबास। मोतीयाडी चलेगी। हाव। हाव। हा, हा। सोबतेम काही कोनी लेगी। लेगी कोनी। पण नामसंकीर्तन साधन परसोपे. हा, जळतील पापे जन्मांतरीचे. नामेशिवाय इतर उपाय कोनी येवाळ। हा, हा। बडे सुंदर असो आमार वा, वा। संयोजक, वा। आमने प्रेम देवाळो। हा। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी. देखणी मोतीयाडीर पेट एकच हिरा छ। एकलोच छ। संपत्तीपेक्षा संतती भारी. संतती भारी चावच। वा, वा। काही करचो धन दौलत इस्टेटेन। काही करचो। जगेर माई याडी बापेरो नाम करेवाळो मनख्या। लागच। याडी बापेरो मान उंच जावच। हाव। तो काही देखरेचा कधी देख। देखरेचा। बाप एकडी बेटा एकडी। हाव। आमार साहेबराव महाराज केले गो। हाव। काय करता धन धन? हा, हा। धनासाठी कैकेयी गेले प्राण। वा, वा, वा। राजा रावण सरी करून आपले काही रेवाच। काही नाही। सारू प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेमाचा विसावा। हा, बरं। आणि प्रेमे सारू आपण आयचा। हा, हा। हरी नाम का पुरता मोती नाम धरावे. गळे दोरी प्रेम की लगाय, जिथ खेचे उथ जाय. भजनेर घणो आवड छ। हावनी। संत सेनो छ। सेनो छ। आणि संत संगतेती वा, वा। जेठालाल महाराज, शिवचरण बापूजी, रामराव महाराज, हा, हा। मार्ग दावून या देले। आधीच तया निधी संतते. याडी बाप केन चले गे। हा। ओज वाते आपणे चालेर छ। आवडा सुख सोहळा दुबार कोनी आपणे देखेन मळेवाळ। हमार हरिभक्त परायण, हा। वामन भिया, वा। हमार धर्मा महाराज, धर्मा महाराज। हमार विष्णु महाराज, हा। हमार बीजेपी जिल्हा अध्यक्ष, हमार प्रेमी मित्र रामदास महाराज। अरे बाप। बडे सुंदर मने ठेवट ये ठिकाणी पोती लाज बिचारो। हा। कोटी कोटी प्रणाम छ। हा। और साथोसाथ हमार अमोल महाराज सुंदर असो वसंत के पोवाडा गाव छ। हा। धन्यवाद मानू छु। वा, वा। हमार साहेबराव महाराज 11 वर्षेती भजन छोड मेले तो। हा। पण भगवान तेरी लाठी आवाज नहीं देती। वा, वा, कहाँ लगती हो मालूम नहीं होती कला वो। कहाँ लगती हो मालूम नहीं होती। हा। भगवान दे जकोण फुटेनी। फुटेनी। ज्ञानेश्वर माऊली, हा, हा। देठेचा जेतालाल मंदिरे प्रिया। हा। 10-20 हजार पब्लिक। वा, वा। रात दन होता आपण जागरण किदे कहा? का रे? काहीतरी पुण्याई मळच। हा, मळच नी। भजन एक मनोरंजन छे। हा, हा। जास्त वेळ बोलेवाळ कोनी, एकच भजन बोलू छु। हा, वा। भजन छे मनोरंजन। वा, वा। रतन को करलो जतन। जतन रे। नामच कामी आवाच, नाम कामी। हमारे यूट्यूब चॅनल, प्रेम यूट्यूब चॅनल नंदगाव तांडा अनिल भाऊ वा, वा। सहकार्यम छ। हा, वा। आणि सेव सहकार्यम छ। सुंदर असं हमार मोतीयाडी पर्या चिंतने वाचो, चिंतनेती उंदोर। हा, हा। आत्माने सुख शांती मिळवायचं, सुख शांती मिळवायचं। हा, हा। अंताळी कार्यक्रम सुरुवात। हाक मारू सगुण माया। वासनीवाळी चैतन्य शक्ती माता, मुख जारू तुझी बसूनी। हा, या भजनेबद्दल हमार गुरुबंधू प्रेम देवाळा वेळे माईती वेळ काढ हमने पिसार लालची अमोल महाराज के दिनो। आओ, पिसा कमाईन खूप काही वाटेच। छ। हमार उत्तम महाराज। हाव। पिसा लिदोच कोनी। हमार धर्मा महाराज। हो। पिसा लिदोच कोनी। कोनीच लिदो। हमार बामण भिया भी अभी पिसा लेच नी। अबे लेवाळ छे। आणि ये परिसरेर माई जर बाजा गाजा कतो भी है, हाव। तो गुरुवीर रामसिंग महाराज। हो। झाड लगान चले गो। अरे वा। हाव। हाव। आणि वरकंती यात्रा फळा मिलेच फळ। अबे रे। सर भिया, वेळ माईती वेळ काढत नाही, संसारावर खूप जंजाळ छ। हा। आणि आपले पर जोरच प्रपंच आणि परमार्थ। हा, हमार गुरुमाऊली वामन भिया, बोरखेडी, हा, बोरखेडी तांडा, हा, जुनो भजन्या सरा हमार उत्तम महाराजेरो शिष्य छ। हा, मित्र मंडळ। ओर पेट दी बालबच्चा राम लक्ष्मण जन्मे छ, सुंदर असे ज्ञान छ, बापेर सन्मान छ। आणि हानू बेटी बेटा कहते याडी बापेर नाम कमाल करता ये भजनेमध्ये हमार जिलकरी ज्ञानेश्वर आणि हमार पुंडलिक बडे सुंदर जिल खेचत छ। उंदूर बद्दल 20 रुपया बहुमान, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात, सुरुवात। भजन कच, मरावे पण कीर्ती रूपी उरावे। उरावे रे, उरावे। फक्त मनक्या नामे सारू झुररोच। हाव। हमार पांडुरंग आडे। हाव। कती बी देख। देख, देख। भजने मा आवच। हाव। कहा? हा। मनक्या बोलेपेक्षा श्रवण करेवाळो मनक्या श्रेष्ठ, श्रेष्ठ। पेंदल भजन कच। जन्मेला आवळाचो काम कर जाऊ रे, कीर्ती रूपी उरा जाऊ रे। जन्मेला आवळाचो काम कर जाऊ रे, कीर्ती रूपी उरा जाऊ रे। भजन काई केला ज्ञानेश्वर माऊली? हाव। खूपच संत तो ना। हा। वदन जेथा बार एकी भजन तू अंकोनी जाई दिनो। हा। कहा? का? बुद्धी द चाच भगवान। वा, वा। देवाळो उच्च। हाव। दोरावरे हातेम छ। पतंग आपण छ। दे काळाचे धन कुबेराचे, तेथे मानवाचं काही नाही। हा। आवडे सुंदर मूर्ती देखे सारू झुरेचा। हा। कैक चले गे आता सालेर माई। हा। आओ। हा। म्हणूनच के भगवान की लाठी आवाज नहीं देती। हा, का? भगवानेर चरणेम जर रेनी, हा। कवडाई काळ आयनी। आयेच नी पर जाव तू। तो जगदंबेडी सेवा ब्या जरूर जेता ब्या लोटच, लोटच। या भजनेबद्दल। हा। हा, योगेश। हा, हमार मोता याडीरो पोतो, ओर सामुती बडो ज्ञानी छ, ओर सामुती 11 रुपया जिलकरी बहुमान, बहुमान आज धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात, सुरुवात। ओर अदरमाई, सुमित्राबाई दिलीप जाधव, हा, हमार दिलीप भैया, वाह, वाह, धन्यवाद सर। ओर सामुती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। रुक्मिणाबाई उत्तम जाधव, ये बाई सामुती 10 रुपया देणगी, धन्यवाद। आणि शांताबाई किशन राठोड, ये बाई सामुती सुद्धा 10 रुपया देणगी, धन्यवाद। आणि कितू किशन काई सर? हा, विष्णू किशन राठोड। वा, वा, हमारा प्रेमी भजन्या। बरे सुंदर असे सेवा भायार बद्दल बोलत छ। कार्यक्रम सुरुवात, सुरुवात। जेठालाल महाराज। वा, वा। सेवालाल महाराज। हा, हा। हे समाजेर सेवा करन चले गे सेवा। अरे। संत वेते छोडन चले गे आज समाजेन। वा, वा, वा। और आ बलिदान कोण छ ज्ञानेश्वर माऊली? हा, कोई छे। हे आपणे हरिभक्त परायण छ। हा, वा। इंदुन भी विनंती छ आपण। हा, वा। आप समाजेर जबाबदारी तमे बापर छ। तमेप छ। सेवा भायारो नगारा। वा, वा। हमार साहेबराव महाराज के दिनो ई नगारा सेवा भायारो छ। छ, छ। ई वाजा वरो छ। हा। जे तांडेर नगरी माझा वास्तव्य। वास्तव्य। वो तर काळ कनाई कोनी आवळ, काळ कनाई कोनी। पूजन बापूजी केलागो, उठो, उठो, मार गोरो। भजन हरिरो करो। भजन हरिरो करो, हमार रामू माऊली कनाई भजन कच। हा, कच। आओ, का धासेनी? का धासच? ये हरदेर माई भगवानेर नाम चावच। हा। मनी नाही भाव न मला नाही देव पाव। वा, वा। देव पर भाव चावच। हा, सहज पाहिली। हा। करण भजन कच। हा। जन्मे नाही आलो तो काम करा। काई केलागे? धन ते माता पिताची। याडी बापे आवडा उपकार फिटताय फिटेवाळे छेई। जन्म दिना की, हा। ई भाग्येर छ। हा, हा। आज आपण याडी बापन जन्म दिना ज्ञानेश्वर माऊली। हा, तो आपण आता आवा काहीतरी। काहीतरी देखते। हा, हा। आओ। हा। फिटताय फिटेवाळे छे। फिटे रे, फिटे। आओ। हा। मुंदुर दनेम बरबडा खादे। खादे वो। हमार बिचारे। मोती याडी म तांडेम दिटो छु। वा, वा। दी भाई, चार भाई येते, लालसिंग भिया। हा। राम, हा, रोहिदास भिया। वा, वा। मोहन भिया। मोहन भिया। बाजीराव भिया। वा, वा। चार भेने र। भाई रे। चार भेने र। भेने। आणि चार भाई र। वा, वा। बरबडा वेंताणी घट्टी पिसन खादे। खादे रे। हमार आखीम पाणी आव। हा, हा। वसेतन काढता कोई काढेनी। हा। आप 100-100 पोता घरेम छ। वा, वा। पण खायेन वेळ कोनी मळरी। मळरी कोनी। वेळ मळच। पण असं रीती छोकरे दे। भजनेम बी वेळ मळच। हा, हा। पण माया माहिती छूट छाट आणू लागे जाणो। लागे। ग्रंथाळी हमार समधी मोहन रामू जाधव येर सामुती हमार ज्ञानेश्वर माऊली घणो दिलकरी सुंदर खेसकारी भजने बद्दल 20 रुपया देणगी आव, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात, कार्यक्रम ना। ते काळाचे धन कुबेराचे, तेथे मानवाचे काही नाही। ते थोडं जाणू लागायचं। मोबाईल गॅरंटी छ। खरंच। पण आपण गॅरंटी छे ना। छे, छे, छे। दररोज कतराक पडायचं आणि कतराक राहायचं। हाव। अब तो मोदी कायदो काढोच। काही काढो। खाजगी वाहने बंदच। हा, बंद करा। मोटरसायकल बंद वाळच गच। हा। पण बाळो जाळो काही वाळच आणि काही नाही, काही कळवाळ छे। पगेती चालो महाराज। जेर खाली हाफ तिकीट छ। हा। फक्त माई बाई मनक्यार जास्त बापू कधीतरी एसटी म्हणून फ्रीच। आपल्याला चान्स म्हणून लागेवा। काही भजन छ। केरोज कोई छे। हा वा। स्वतः बिरपण सोबते माई। नाही। देख रे सा आपण। हा, दिटे। वाल्या कोळी। हा। सात नागळे भरो। पापेरी। पापेरी। हा। पण पतीनी जणीन केलागो। हा, हा। थोडसे बेटा लेची काई? लेची काई? लिदी कोनी। हा, कसे? आपण कतराई प्रेम किदे बेटा बोडी पर। हा, हा। बेटा बोडी जकोण पंढरपुरे। हा। आपण जकोण कोठार माई छा। खरं। ई उसना वधार छ। हा। जे याडी बापेर सेवा करतो बी है। वा, वा। वो आज बी गाडी टकाटक छा। अच्छा, अच्छा, अच्छा। जे दन आपण कार्यक्रम येत ज्ञानेश्वर माऊली वडचुनान। हा, वडचुना। वो दन 12 वाजता भजन चालरो तो। हा। फोन आवगो तेती। हा। तू रो काई होत? कोनी, कोनी। वोन कच प्रेम। हा, वनी। पिसाती प्रेम मळेनी। मळेनी। ई पब्लिक पिसाती है कोनी। हा, हा। वो गुलाब आपल्या भजने सोबत फरवली होत। हा। कडे प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेमाचा विसावा। शाबास। हो, आणि प्रेमेम भगवान छ। हा। प्रेम ताई भजन कच। हा। अरे। अशा प्रकारे ती, हा। जे काळाचे धन कुबेराचे ते मानवाचं काही नाही। काही नाही। हमारे विष्णू माऊली, हा। सुंदर असे प्रोग्राम माई संयोजक करच। हा। हमार माऊली, वा, वा। कनाई बोरखेडी जर कार्यक्रम हुयो, हा। हमने चिट्ठी मिठी नाही तरी चालच। वा, वा। हम बगार पिसर भजन्या छा। हा, वा। आणि हम येंडे भजन्या छा। येंडे। बाकी लोक अकाउंट पिसा नाकच। हा, वा। जन आवच। आवच। अरे आपणे भजन्या हिंगोली जिल्हार माई। हा। कोईच कमी छे। कोई कमी छे। विदर्भेवर लांताणी आपण 10-10, 15-15 हजार रुपया आपण लुटागो। हा, तरी आपल्याला खबर छे। खबर छ काई? हा, हा। आपण वती कमी छा? छेनी। हमार कंदार माई विष्णू माऊली हमार सोबत र। हा। हम मीराबाई र। हा। 15,000 देणगी देन मीराबाई लामेले। लामेले। सेवाभायार इतिहास केलागी। हा, मैं तो सोबत माई। म केलागो विष्णू महाराज। हा, हा। आप तारसून तोंतडी काहीतरी माहिती सामा काही जमेळ कोनी। हा। पण विष्णू महाराज बरोबर वर तोडगा किदो। जन मीराबाई केलागो वारे वक लागो, येन मानलो केले सेवाभायार भक्त। हा। तो काहीतरी मनक्यार थोडसे माहिती चावच। हा। बुद्धी चावच। चावच। ग्रंथाळी भजन वच। हा। ग्रंथाळी कार्यक्रम म्हणून फिरून ध्यान देवाळ छु। हा। आओ लागो रे सेवा कोण अतरा बोलतानी मार भजनेन पूर्ण विराम देचू। जय सेवालाल, जय रामराव।